प्रणाम छत्तीसगढ़, आप मन के बीच एक और ब्लॉग वीडियो लेके आत हों, जेमे आज मोर संगवारी गोल्डी घलोक हे। गोल्डी, सुबह सुबह उठे के बाद मोला पता चलिस कि रुसांग हा बोर्ड डहान आ गे हे। तो मैं सोचेंव आज ओकर छुट्टी हे तो भइगे वीडियो बनाया जाए। फिर मैं भी अंगाकर रोटी दबा के खेत डहान आ गे हों। अब देखथन रुसांग वीडियो बनाबो नहीं बनान कही तेला देखथन। घाम ह अइसे हे ना कि बेचारा गोल्डी के ऐसी के तैसी होगे, बेचारा रुकत रुकत जावत गा। ये जतना खेत दिखत ना, ते कुछ दिन बाद मोर नाम में होने वाला है। अरे रुसांग, का करत हस? हाँ, चल वीडियो बनाबो। हैं? का करत हो गा? प्लास्टर करत हूँ, ढलाई। ढलाई हो गए, वही दो। ढलाई करा दे। के बजे का गे भैया बोर ते हैं? 8 बजे का। का करत हस यहाँ आके? अंडा देते। अंडा देते? कुकरी के अंडा, कुकरा के अंडा? कुकरा कोई अंडा देते? तो ते कुकरा हस बे, कुकरी तो ही ना। ते हरे, मैं कहीं नहीं गया हूँ, ते है, के है? आज स्कूल कैसे नहीं गए यार? आज? हाँ? आज छुट्टी है। का छुट्टी? सरकारी छुट्टी। सरकारी छुट्टी? हाँ। तो हमन तो प्राइवेट आदमी हैं, तो कहाँ सरकारी छुट्टी? नहीं रहा है। काबर छुट्टी तेला बता। का बता, सरकारी छुट्टी है। तो आज का वाले वीडियो बनाबो? कोई भी। ये कल शनिवार है, तो हम फिर दिमाग खराब। शनिवार के? फिर रविवार। हाँ, हाँ, तन फिर सोमवार। हाँ, फिर स्कूल। स्कूल जाए भाते नहीं भाई? मुझे एक गुण नहीं भाता। हैं? मुझे एक गुण नहीं भाता। नहीं भाता? नहीं खाता। और कुकरी साग खाता? नहीं खाता। टूटी टूटी छोटे डोकरा है, किलो खड़ो खड़ो के लेगा था। कई भरत है अकेला में। रुसांग? हाँ। ईशान कहाँ गे? गाँव गे। कौन गाँव? नवा गाँव। नवा गाँव? हाँ। अब स्कूल काबर नहीं जात हे ना? नहीं पता। अब स्कूल नवा नवा जात अभी आए। हाँ। तो गाँव काबर लेगे सो यार? नहीं पता यार। गलत बात है नहीं। हाँ। हे भगवान, अतना गर्मी, भैंसा असन तरिया में बुड़े रहता तैसे लगत गा। अतना टेंशन गा, दुनियादारी के टेंशन मोरे मुड़ी में आ गे। अउ ऊपर से डोकरी ह मोरे डहान कुला करके काम करत हे। आ बताओ, मैं मारी देता हूँ मैं। हाँ। त संगवारी हो, काम करत करत वीडियो बनाना, कई झन ला लगथे कि हाँ, कोई भी बना दी यार वीडियो ला, तो ओमे का है ऐसे कि, त दादी ल पूछथन, दादी, काम करत करत वीडियो बनाना एकदम आसान है कि एकदम मुश्किल है? ते बता ते मन ला। बोलो। हाँ, बोल ना वो। काम करत तेरे, हे प्रभु, हे कृष्ण जगन्नाथ। तोला बोलना है, दोनों में से एक, मुश्किल हरे कि सरल हरे? त ते अपन दिमाग बताबे कि सरल हवे कि मुश्किल हवे। ऐसे का? हाँ। ये बोलो नहीं, बताहूँ भर। एला बताबे, मन ला बताबे। त दादी, हमन काम करत करत ना वीडियो बनाथन, ठीक है? त लोगन ला कई झन ला, कोई भी बना लेथे यार वीडियो, ऐसे लगथे। तो ते बता दादी, आसान काम हरे कि मुश्किल काम हरे? ते बता मन ला। आसान काम है। काम करत करत वीडियो बनाथन कि आसान काम। तो पूरा भांडा ल फोड़ दी। आसान काम है कहते लड़की, मुश्किल काम हरे। मुश्किल काम है। ते बता रुसांग। मुश्किल है। का काम करत बे ते मुश्किल है काम? तो देखो संगवारी हो, ऐसे होथे, काम भी करथन, वीडियो भी बनाथन, ताकि आप मन के एंटरटेनमेंट होए। अउ हमन ला का है, हमन ला सिर्फ नाम बनाना है यार। तोर माँ तोला हमेशा कथे कुत्ता, कुत्ता ऐसे की के। तोर माँ कथे तो कुत्ता वीडियो चेक करो। मोर कुत्ता आज तक कहेच नहीं है, ती बता। कथे यार, मैं भी सुनता हूँ। नहीं कहे, कुत्ता खुद नहीं कहा है। हाँ, कथे रे। नहीं कहा है। एक दादी, एकर माँ ज्यादा कथे, मोर माँ ज्यादा कथे, कुत्ता कमीना की ले बता। तेरे नाम चल के बाहर गए का? हफ्ता में एक दिन है, एक दिन में एक दिन। हाँ, मतलब सबले बड़े कुत्ता कमीना रुसांग है। सबले बड़े ये हवे कुत्ता, गोली कमीना। बेटा, ये अभी शनि देव हरे की ना? मोला बोल, ते मोर बर जींस कब लेबे वो? का करबे कर? रुसांग। हाँ। तेमे एक माटी ल खने बर तो खन डरे हस। हाँ। अब ओकर काय बनाबे रे? अंडा। फिर अंडा? बता ना, बता ना। दिमाग बनाहूँ, दिमाग अपन बर। दिमाग बनाबे? हाँ। तो तोर कर तो दिमाग नहीं तो काय करबे? मतलब तबियत बनात हस, दिमाग नहीं तो कैसे? हाँ, सही समझे आप। तो दिमाग बटात रही तो कहाँ रहते हैं? इहाँ ले गदगद ले पानी जाथे, दादी कर जावत हे, दादी गदगदा के फिंग देथे, तहन कस के बकथे, "भग रे रोगहा हो।" देखत देखत बोर में चोर घुस जाथे, बाद में पता चलथे, ए दादा हरे। तहन हमू मन अनार खाए भिड़ जाथन। खावत खावत रुसांग संग मस्ती करथन, रुसांग के मूड खराब हो जाथे, अउ बाद में पता चलथे कि दरमी सफेद वाले हरे, पर खाथन त कहाँ मीठा लगथे। खावत खावत रुसांग बोर डाहर देखथे, बोलथे, "भैया, अब कुछ भी हो जाए, मैं नहाहूँ, मतलब नहाहूँ।" मैं केहेंव, "चल बे, नहा जा, कब के नहा हस ना, कब के बस्सावत हवस, जा बे।" रुसांग रहिथे स्विमिंग पूल समझ के डबरा म कूद देथे, बच गे, मुड़ी चटक गिस। नहाए के बाद साले जाम खाए बर पेट में चला गया, भागा चला गया। मार, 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 मुड़ी चटक गई रे, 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 रे। रुसांग, वीडियो बनाए त मजा आ गे? हाँ, मजा आ गे। अउ बनाबो? नहीं यार, असकट लग गे। असकट लग गे कहात हे। तो चलो, आज के वीडियो ला यहीं पे पैकअप करथन। जय जोहार, जय छत्तीसगढ़।